अस्सलाम वालेकुम नाजरीन, आप देख रहे हैं HRJDO news और मैं हूं वजीर उनर। खबर शामिल करते हैं सकरन से। टाउन कमेटी सकरन और सकरन डेमोक्रेट अलायंस की जानिब से शहर में 3 रोजा सफाई की मुहिम का आगाज कर दिया गया। इस मौके पर शहर के मेन शाहराहों से कचरा साफ करने और रोड पर दुकानदारों और ठेले वालों को इब्तदाई तौर पर कचरे के लिए 50 डब्बे भी मुहैया किए गए। उस मौके पर assistant commissioner Sakrand Salim Jatoi, chairman town committee Sakrand Syed Munir Shah और SDA chairman हिम्मत खासकेली ने दुकानदारों और ठेले वालों को पाबंद किया कि वो रोड पर कचरा ना फेंके। रोड पर कचरा फेंकने वालों के खिलाफ कानूनी कार्रवाई की जाएगी। आगाही मुहिम में मेन काजी रोड से सहाफी चौक तक सफाई की गई। मुहिम 3 रोज तक जारी रखी जाएगी। मुहिम से खिताब करते हुए चेयरमैन टाउन कमेटी सकरन सैयद मुनीर शाह ने कहा कि टाउन इंतजामिया के साथ साथ शहरियों को भी सफाई के हवाले से उनकी जिम्मेवारी निभानी होगी। शहर के बाशऊर नौजवानों की जानिब से SDA के प्लेटफार्म से टाउन कमेटी के तआवुन से 3 रोजा मुहिम का जो आगाज किया गया है, उससे बढ़कर हम मुस्तकबिल बुनियादों पर सफाई समेत दीगर अमूर पर शहरियों और टाउन इंतजामिया का मिलकर काम करना यकीनन तमाम मसाइल का हल होगा। उस हवाले से टाउन इंतजामिया हर मुमकिन इकदाम करेगी। असिस्टेंट कमिश्नर सलीम जतोई का कहना था कि सफाई के हवाले से आज की मुहिम इसलिए मुनफरद है कि ये मुहिम शहरियों की तरफ से है और शहरियों ने अपनी जिम्मेवारी को महसूस कर लिया। इंशाअल्लाह इंतजामिया इसी मुहिम में भरपूर तआवुन करेगी और खिलाफ वर्जी करने वालों के खिलाफ कानूनी कार्रवाई की जाएगी। सकरन डेमोक्रेट अलायंस के चेयरमैन हिम्मत खासकेली ने कहा कि इदारे थोड़ा बहुत अपना काम कर रहे हैं, उसमें शहरी अगर साथ दें और अपनी जिम्मेदारी को समझ कर अपने हकूक का तहफ़्फ़ुज़ करें तो इदारे मजबूर हो जाएंगे, वो अपने फर्ज निभाएंगे। उस मौके पर मुहिम में SDA समेत शहर के 36 तंजीमों के सरबराह ने शिरकत की और लोगों में सफाई मुहिम के हवाले से आगाही दी। उस मौके पर आगाही मुहिम में निसार अहमद परियार, अमजद खानजादा, सज्जाद भट्टी, रफीक खानजादा, महमूद मुस्तफ़ा मक्सी, मोहम्मद सिद्दीक मंगियो, गुलाम कादिर चांडियो, कुर्बान उमरानी, वारिस नूनारी, सैयद कुर्बान शाह, अरबाब अली कीरो, यासीन कीरो, यासीन चांडियो, हुसैन बश कीरो, कुंवर राशिद मुकरम, रजा मोहम्मद सियाल, हाकिम जमाली, गुलाम शबीर सुमरो, जावेद सुमरो, लुकमान चौहान, मुश्ताक मान्योटो, महबूब मक्सी, मीर मोहम्मद कीरो, शाह नवाज समेत दीगर अहम शख्सियात ने शिरकत की। मुहिम 3 रोज तक जारी रहेगी। मजीद खबरों और अपडेट के लिए देखते रहिए HRJDO news. सभिनी जूं महिरबानियूं, कुर्ब वॾा वड़ जो असांजे नंढड़े सॾ ते हिकदमि सभु पहुची विया। ख़ुशूसन साईं मुनीर शाह असांखे थोरे नंढड़े अरसे में हिकु भरपूर मोट ॾिनी आहे। साईं जी ने तमामु लख थोरा। ऐं सभिनी शहर वासियुनि खे एतिरी हथ ॿधी मिंत कंदुसि त हीउ शहर पंहिंजो आहे, महिरबानी करे हिनखे साफ़ रखण जी वधि खां वधि कोशिशि कजो। ऐं मां हिकिड़ी गुज़ारिश बि कंदुसि ऐं दोस्तनि मां इहा उमेद रखंदुसि त हीअ शइ रुगो सफ़ाई ते महदूद न रहे। सकरन खे सरसब्ज़ करण लाइ मुहिम जेका आहे, ग्रीन मुहिम, जंहिंमें वणनि पोखण जी मुहिम आहे ऐं ॿियूं जेके मुहिमूं आहिनि, बसि सिर्फ़ु हिकिड़ो नारो हणो त अचो त गॾिजी सकरन खे अॻ खां वधीक ख़ूबसूरत, बहितर ऐं अहिड़े लाइक़ बनायूं। इहो ॾींहुं परे न आहे त सकरन शहर चमन थी वेंदो ऐं असां तव्हां सां इंतिज़ामिया, चेयरमैन साहिबु, असां तव्हां सां गॾु हूंदासीं। जॾहिं तव्हां अॼु बि असांखे फ़ोन ते शॉर्ट नोटिस ते कॉल कयो हुयो, अॼु असां तव्हां सां गॾु आहियूं, सुभाणे बि असां तव्हां गॾु हूंदासीं।